हाल बा भाई लोग? हमरा के तो जितना के भी देखा था शायद ना पहचाना तो लोग। हमार नाम है साजिद मंसूर। फिल्मी उर्दू चैनल लगा जेमें जितना भी कॉमेडी वीडियो आवत लगा सारा वीडियो हम ये बनावत रहनी। तो अभी वीडियो ना आवेला कैसे हम बहुत ज़्यादा बिजी उजी हो गए बनी। तो अभी वीडियो अबे पर आई, लेकिन ये चैनल अब हो गल बा भोजपुरिया बाबू। तो भोजपुरिया बाबू यही से कैले बनी कैसे अबे पर वीडियो जौन भी आई ब्लॉगिंग आई। तो अब जितना भी भाई लोग बाटे जैसे भी पहिलका हमार कॉमेडी वीडियो के जितना प्यार लाइक सब्सक्राइब कैले रहे लोग दुलार देते रहे, वैसे ही हमार ये सब वीडियो अब आवे वाला बा जितना ओकरों के भी प्यार दुलार वैसे दिए लोगी। और बहुत अच्छा ब्लॉगिंग करे वाला बानी। और जितना भी भाई लोग बाटे लोग वो लोग के हम ये बतावे के चाहतनी कि बहुत ब्लॉगिंग अपने लोग देख लो कि मैं बहुत ब्लॉगिंग देख लो हिंदी में इंग्लिश में कौन भाषा में, लेकिन भोजपुरी में कौनो ब्लॉगिंग ना करेला। तो ये भाई अब भोजपुरी में ब्लॉगिंग करे वाला बा फर्स्ट टाइम। तो अब देखे वाला बानी हम भी भोजपुरिया जितना भी लोग बाटे कितना लोग के पसंद आवता का बात बाटे। पहली बार हम भोजपुरी में ब्लॉग करे वाला बानी, अपन भोजपुरिया माटी के लेके चले वाला बानी, अपन भोजपुरिया समाज के लेके चले वाला बानी। देश विदेश जितना भी जगह हम घूमे सारा जगह में हम ब्लॉगिंग करे वाला बानी भोजपुरी में। तो जितना भी भोजपुरिया लोग बाटे पूछे वाला समझे वाला जितना भी भोजपुरिया लोग देखता हमारे चैनल के सब्सक्राइब करे लोगी। और बहुत अच्छा वीडियो आवे वाला बाटे, मियाज खुश हो जाई देख के भोजपुरी में और पूरा ब्लॉगिंग। तो बस ये कहे कि अब हम आ गल बनी फिर से इस चैनल पे रिटर्न। अब बस जुड़ गए बनी लोग तो जुड़े रही लोगी, भाई के सपोर्ट करते रही लोगी। वादा करता नहीं हम हर एक वीडियो में अपने लोगों के बहुत अच्छा से मनोरंजन करें और दिल पूरा खुश हो जाए। तो बस अब मिला जाओ अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए टाटा बाय बाय, एंजॉय, थैंक यू, धन्यवाद।